रावण के ददा ल देखे हस? हाँ, देख डरेन हम, हाँ। दीदी, आपके नाम? योगिता साहू। दीदी, आपके शादी होए के साल होगे? 7 साल। दीदी के शादी होए 7 साल होगे। दीदी, आपके जब शादी होइस हे, त आप ला देखे बर कोन कोन गे रिहिस? मोर ससुर जी गे रिहिस हे, मोर घर वाले गे रिहिस हे, मोर बड़े ससुर गे रिहिस हे, चाचा ससुर गे रिहिस हे, अउ गे रिहिस बहुत झन। त का भैया ह एके घांव पसंद आ गे? हव। हव। देख सकत हो, भैया एके घांव पसंद आ गे कहात हावे दीदी ह। त आप ला पसंद आइस, त आपके घर वाला मन कुछु नहीं पूछिस आप ला कि कैसे पसंद है या नहीं है बोल के? पूछिस हे वे। का बोले हो? पूछिस हे लड़का पसंद हे नहीं है कहिके, त मैं बोले हाँ पसंद है इसे। त तुरंत कहे सगाई करा देगी? नहीं, वो घर वाले मन करिस बाकी सब चीज। ऐसे का? आपके मइके कौन गाँव है? राजनांदगांव। अच्छा, राजनांदगांव भैया, कनिहा म करधन अउ ये कमरिया बोले जाथे नांदगांव ला। हाँ। फिलहाल अभी आपके नाम ला जानना चाहबो। तेजराम साहू। तेजराम साहू, आप कहाँ के हरो? कांदुल। बबा ह कांदुल के हरे, तेजराम साहू जी के नाम है। त बबा, हम आपसे जानना चाहबो कुछ जनउला, ठीक है? हाँ। रावण के बाबू कोन है? रावण के बाबू है, हम तो हमर जनम तक रावण पैदा कोन है, पर हम ददा लोग का देखे नहीं के नाम ले नहीं जानन भाई हम। हाँ। रावण के ददा ल देखे हस? हाँ, देख डरेन हम, हाँ। ऐसे का? ओ, ओकर तो रावण, ओकर तो ददा। मैं बात करत हूँ रामायण वाले रावण के। वो रामायण है तो पीछू रहोगे गुरुजी। हाँ। अब तो घरों घर रावण है, घरों घर कैकेयी है, घरों घर मंथरा है। आपके के झन बेटा हवे? मोर तीन लड़का है। अउ वो रावण है त राम है? वो मन हाँ। अब वो राम कहा सको ना रावण नहीं कहा सको, दोनों मिक्सचर है। हाँ। मिक्सचर है। अरे जे हा बचपना, आखिरी खोर ले जे पाल दिस ना, वो राम है। और बीच में धोखा दिस ते रावण है। अच्छा, आप ला धोखा दिस का आपके रावण? हाँ, धोखा देता ही नहीं का है। हाँ, तो मैं आपसे दूसरा सवाल ये जानना चाहूँ, कौशल्या माता छत्तीसगढ़ के बेटी है, हाँ। तो ओकर बेटा ला का कबो? राम कबो। कौशल्या, राम कबो का? रिश्ता मा काय कबो? भांचा। भांचा कबो? हाँ। त ते डोकरा होके नाती नहीं कबे? नाती कहूँ, हाँ। नाती कबे? अब भांचा नंदा गे, अब नाती से। बेटा है कौशल्या माता के, त कौशल्या माता हमार महतारी होई। महतारी होई। त ओकर लइका ल काय कबो? नाती कबो। वाह। बेटा कबो ना जी? भांचा कबो। बेटा। भांचा कबो। भांचा? भांचा कबो। अरे। अब दूसरा सवाल आपसे ये हावे, ठंडा मा जे चीज हा पिघलथे, वो का हरे? बर्फ। ठंडा में घलो पिघलथे, वो का चीज हरे? ठंडा में पिघलथे, का चीज ह पिघलथे? कोन जानी? बने सोचना का। ठंडा में तो बराबर तुहा का लाइन गोल होथे त नहीं होय? होथे। होथे? हाँ। काला बारथा? ये ला, दिया। दिया? हाँ। मोमबत्ती। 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 हाँ। बबा के जुबान में आगे मोमबत्ती। और सही जवाब हरे ओकर मोमबत्ती। मोमबत्ती। अच्छा बबा, अइसन जगह हवे एक ठन, जिहाँ 100 झन आदमी जाथन, लेकिन 99 झन वापस आथन, का जगह है? कौन सा है बोला तो, ओतिक लंबा ला तो हमन जाना नहीं है। नहीं जानत का? नहीं जाना भाई। हाँ, मुक्ति धाम। हाँ, मुक्ति धाम। ऐसे कौन से चीज हवे जे उजाला में हमर साथ रथे, लेकिन अंधियार में हमर साथे छोड़ देथे? ये परछाई तो है ना। परछाई से छोड़थे। बाबा अभी थोड़ा दिमाग लगाइस। तो बाबा, हम आपसे ये जानना चाहबो, ऐसी कौन सा महीना है जेमे 28 दिन होथे? फरवरी। फरवरी में होथे? हाँ। अब मैं हा ये जानना चाहत हूँ, आपके कांदुल गांव में के ठन गली? अब गली तो करीब करीब 40-50 ठो गली होही। नहीं, आप श्योर नहीं हो। अच्छा, मोर तीन ला देखत हो? अब बताओ, यही करा लक्ष्मी माता के ठन हाथ हे? के ठन? चार ठो। पक्का? हाँ। देख लो। नहीं, चार ठो। चार ठन हवे। हाँ, चार ठो। चार ठन हवे। बहुत बहुत धन्यवाद बाबा, हमर साथ दे बर आप मन ला। भैया के चैनल हे यशवंत साहू सीजी, एकर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और पूरा छत्तीसगढ़ में हमर फैला दो कि सब जाने कि हमर छत्तीसगढ़ में काकर सरकार आना चाहिए, काकर सरकार नहीं आना चाहिए। जय जोहार। जय जोहार। दाई, हाँ। एक घांव मोर चैनल ला सब्सक्राइब करो का तो। मोला तो नहीं आए बेटा कहे ला। वाले ना कना, टूटे फूटे भाषा में। नहीं आएगा। ए देख, मैं बोल के दिखा, देख, हाँ। सब्सक्राइब। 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 करो। करो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो। धन्यवाद। धन्यवाद। हेलो, चैनल के बारे में, चैनल अभी खींचत हो, वो सब मोबाइल मन में भेजू। काका का भेजबो? हैं? सब मोबाइल चलाते का मन के भेजू। हमर चैनल का नाम है, तेला बताएच नहीं दे तो। हमर चैनल के नाम है यशवंत साहू सीजी। जेला वीडियो ला देखना हवे त सर्चिंग मारो, देखो बबा मन के भी जो इंटरव्यू होइसे, वही चैनल में ही सिर्फ 2 दिन में लगातार वीडियो के माध्यम से हमर मन के साथ जुड़े रहो। नमस्कार और जय जोहार। जोहार।